बाहुड़ा यात्रा महाप्रभु निजर माउसी घर छाड़ी निज घर को फेरती। महाप्रभुंकर रथ यात्रा भली बाहुड़ा यात्रा देखिबाकू भी लक्ष लक्ष भक्त चली आसिछंती बड़दाण्ड को महाप्रभु को बाहुड़ी नेबाकू। हरिबोल हुलहुली शब्दरे प्रकंपित हेउछि बड़दाण्ड। सही भक्तिमय परिवेश रे भी घटी जाइछि अनेक बड़ बड़ दुर्घटना। सही भली एक घटना मने पड़ी जाउछि मनमोहन बाबूंकर 2018 मसीहा जुलाई 20 तारिख से दिन थाए रविवार। महाप्रभु श्री जगन्नाथंकर बाहुड़ा यात्रा जगतसिंहपुर जिला बरमुंडा ग्रामर मनमोहन जेना झियो तारिणी और ममता को नहीं बाहुड़ा यात्रा देखिबाकू आसिछंती पुरी। मोहन बाबू महाप्रभु श्री जगन्नाथं को बहुत भक्ति करती, किंतु तांको स्त्री ममतांकर महाप्रभुंको उपरे बहुत अभिमान करी मोहन बाबू को सबुबेले कहती, से तो काठर मूर्तिटीए, दुखी रंकींकर दुख शुणिबाकू तार समय कहीं, निजे बड़ देउଳରେ बसी 60 पौटी खाउची सिना, भकिला को दानाटीए देई पारुनी। किंतु से दिन तांको जीवन रे एमिति किछि घटना घटीगला जहा तांको मनरे थिबा अभिमान को सबुदिन पाई बदलाई देला आउ महाप्रभु श्री जगन्नाथंको उपरे थिबा विश्वास को दृढ़ करिदेला। आउ तांको जीवन रे एमिति एक आश्चर्य अनुभूति को जोड़ी देला जहा सी आज पर्यंत मध्य भूली पारु नाहंती। से दिन बाहुड़ा यात्रा देखिबाकू मनमोहन बाबू कुनी झियो आउ ममता को नहीं आसीथांती पुरी। घरे मोहन को माँ मना करुथिले एते गहली रे छोट पिलाटी को नहीं जीवा, किंतु मोहन बाबू तांको मां को कथा को सुनी नथिले। अलटा तांको मां को कहिथिले आमे जाउछु बड़ ठाकुरंको बाहुड़ा यात्रा, आउ सेठी जेते गहली हेले भी बड़ ठाकुरंको आगरे गहली जना पड़ेनी। आउ तारिणी पाखरे आमे ता बापा माँ अछु ना, 2 जण मिसी ताकू धरिबु, आउ जदि किछि असुविधा हैला सेई बड़ ठाकुर बुझिबेनी, तू जमा व्यस्त होना। एमिति कही मोहन बाबू तांको मां को बुझाई आसीथिले। रथ उपरे महाप्रभु विजे करि सालिरेणी। चारि पाखरे तांको सेवक माने तांको सेवारे लागि थांती। कुनी झियो तारिणी महाप्रभु को देखि पारु न थाए। मोहन बाबू तारिणी को तांको कांधरे बसई देले आउ कहिले मारे ठाकुरं को भलरे दर्शन कर। सेते बेलकू ठाकुरंकर रथ टाणा आरंभ हो जाई थाए। मोहन बाबू तांको स्त्री ममतांको हाथ धरी आग को चलिले रथ टाणीबाकू। प्रबल गहली होइताए। मोहन बाबू जल्दी जीवाकू चेष्टा करिबी आग को जाई पारु न थांती। धीरे धीरे जाई पहुंचिले रथ दौड़ी पाखरे। महाप्रभु को स्मरण करी स्वामी स्त्री दुहे रथ टाणिले। कुनी झियो तारिणी तांको कांधरे सेमिति बसी थाए। किछि समय रथ टाणिबा परे मोहन बाबू हालिया होई गले। तांको कांध काटिबारु कुनी झियो तारिणी को किछि समय पाई तले छिड़ा कले। मोहन बाबू जानी पारि नाहंती केतेबेले कुनी झियो तारिणी रो हाथ से छाड़ी देइछंती। हठात बुली देखंती तो तारिणी आउ नाही। मोहन बाबूंको देहरु जीवन चालीगला भली लागिला। चारिआडे खाली गहली आउ ठेला पेला। तारिणी को न पाई भो भो होई कांदी पकाइले मोहन बाबू। कौन करिबे एते गहली भितरे, कौठु खोजिबे से तारिणी को। स्वामी स्त्री 2 जण कुनी झियो तारिणी को
ପାଗଳ ଭଳି ଖୋଜିବାକୁ ଲାଗିଲେ, ହେଲେ କୋଉଠି ବି ପାଇଲେନି ତାକୁ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ବାହୁଡ଼ା ଯାତ୍ରାରେ କ'ଣ କମ୍ ଭିଡ଼ ଯେ ସେ ତାରିଣୀଙ୍କୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇବେ? ତାରିଣୀକୁ ନ ପାଇ ମମତା ଅଣନିଶ୍ୱାସୀ ହୋଇଗଲେଣି। କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଚେତାଶୂନ୍ୟ ହୋଇ ପଡ଼ିଲେ ମମତା। ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ଏମିତି ଅବସ୍ଥା ଦେଖି ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ ମୋହନ ବାବୁ। ସେପଟେ ଝିଅକୁ ଖୋଜି ପାଉନାହାନ୍ତି ମୋହନ ବାବୁ, ଏପଟେ ସ୍ତ୍ରୀ ଚେତାଶୂନ୍ୟ ହୋଇ ପଡ଼ିଲେଣି। ମୋହନ ବାବୁଙ୍କ ଆଖି ଆଗରେ ଝଲସି ଉଠୁଥାଏ ତାଙ୍କ ଝିଅ ତାରିଣୀର ଛବି। ଚତୁର୍ଦିଗ ଅନ୍ଧକାର ଦେଖାଯାଉଥାଏ। କାନ୍ଦି କାନ୍ଦି ସେ ବି ଅଣନିଶ୍ୱାସୀ ହୋଇ ପଡ଼ିଲେଣି। ଶେଷରେ କିଛି ଉପାୟ ନ ପାଇ ହାତ ଟେକିଦେଲେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ। ଆଉ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହୁଥାନ୍ତି, ହେ ଜଗନ୍ନାଥ, ମହା ଆନନ୍ଦରେ ରଥରେ ବସି ତୁମେ ଘରକୁ ଫେରୁଛ, ହେଲେ ତୁମ ଭକ୍ତକୁ ଏତେ ବଡ଼ ବିପଦରେ ପକାଇ ତାର ଏ କି ପରୀକ୍ଷା ନେଉଛ ପ୍ରଭୁ? ସତରେ କ'ଣ ତୁମେ କାଠର ମୂର୍ତ୍ତି ପାଲଟି ଯାଇଛ? ତୁମ ଚକା ଆଖିକୁ କ'ଣ ମୋ କଷ୍ଟ ଦେଖାଯାଉନି ମହାପ୍ରଭୁ? କେତେ ଆଗ୍ରହରେ ତୁମ ଦୁଆରକୁ ଆସିଥିଲି ତୁମର ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ମୋ ମାଙ୍କ କଥା ନ ଶୁଣି ତୁମକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି। ତୁମକୁ ଭକ୍ତି କରିବାର ଫଳ ଶେଷରେ ଏମିତି ଦେଲ ଠାକୁରେ। ଏତେ ନିର୍ଦ୍ଦୟ କେମିତି ହୋଇପାରିଲ ମହାପ୍ରଭୁ? ତୁମ ରଥଯାତ୍ରାରେ ମୋ ସଂସାର ରଥ ତୁମେ କ'ଣ ଉଜାଡ଼ି ଦେବ ମହାପ୍ରଭୁ? ମୋତେ କ'ଣ ମୋ ପରିବାର ଠାରୁ ଅଲଗା କରିଦେବ ମହାପ୍ରଭୁ? ଏମିତି କେତେ କ'ଣ କହି ଭୋ ଭୋ ହୋଇ କାନ୍ଦୁଥାନ୍ତି ମୋହନ ବାବୁ। ପାଖରେ ରଖିଥିବା ପାଣି ବୋଟଲରୁ ପାଣି କାଢ଼ି ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ମୁହଁରେ ମାରିଲେ। କିଛି ସମୟ ପରେ ଚେତା ଫେରି ଆସିଲା ମମତାଙ୍କର। ପ୍ରଥମେ ଉଠି କୁନି ଝିଅ ତାରିଣୀକୁ ଖୋଜିଲେ, ଆଉ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ମୋହନ ବାବୁଙ୍କୁ କହିଲେ, କୋଉଠି ହଜାଇ ଦେଲ ମୋ ପ୍ରଭୁ? ହେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ମୋ ଝିଅକୁ ଆପଣ ଏ ଭିଡ଼ ଭିତରେ କୋଉଠି ହଜାଇ ଦେଲ? ଆପଣଙ୍କୁ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିଥିଲେ କ'ଣ ଏହି ବିପଦରେ ଆମକୁ ପକାଇବାକୁ ପ୍ରଭୁ? ହେ ବିପଦରୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ। କୋଉଠୁ ଆଣିଦେବ ମୋତେ ମୋ ଝିଅକୁ? ଏମିତି କହୁଥାନ୍ତି ମୋହନ ବାବୁଙ୍କୁ। ମା କେତେ ମନା କରୁଥିଲେ ଏତେ ଭିଡ଼ରେ ପୁରୀକୁ ଯାଓନି, ହେଲେ ତାଙ୍କ କଥା ତୁମେ ଟିକେ ବି ଶୁଣିଲନି। ଏବେ କ'ଣ ତୁମ ଜଗନ୍ନାଥ ତୁମ ଝିଅକୁ ଫେରାଇ ଦେବ? ସେ ତ କାଠର ମୂର୍ତ୍ତି ପରି ବସି ରହିଛନ୍ତି ରଥରେ। ସେ କ'ଣ ତୁମ ଝିଅକୁ ତୁମ ପାଖରୁ ଖୋଜି ଆଣିଦେବେ କି? ଏମିତି କହି ଅଭିମାନରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ କେତେ ଗାଳି ଦେଉଥିଲେ। ଏହାପରେ ମୋହନ ବାବୁ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ବୁଝାଇ କହିଲେ, ସେହି ବଡ଼ ଠାକୁର ସେ ଭକ୍ତର ଏମିତି କିଛି ଅନିଷ୍ଟ କରିବେନି। ସେ ନିଶ୍ଚୟ ଆମ ଝିଅକୁ ଭଲରେ ରଖିଛନ୍ତି। ଏମିତି କହି ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ହାତ ଟେକିଦେଲେ ମୋହନ ବାବୁ। ଏବଂ କିଛି ସମୟ ପରେ ଗୋଟିଏ ଦୀର୍ଘକାୟ ମଣିଷ ସେହି କୁନି ଝିଅଟିକୁ କଳେଇ କଳେଇ ଆଣି ତାଙ୍କ ଆଡ଼କୁ ଆସୁଥିବାର ଦେଖିଲେ। ଏବଂ ତାଙ୍କୁ ସେଠାରେ ଦେଖି ମୋହନ ବାବୁଙ୍କର ଆନନ୍ଦ କହିଲେ ନ ସରେ। ଏବଂ ଝିଅକୁ ପାଖରେ ପାଇ ସେ ବହୁତ ବିଭୋର ହୋଇ ପଡ଼ିଥିଲେ। କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଝିଅକୁ କିଏ ଆଣିଲା ସେ ତାପରେ ଖୋଜିବାରୁ ଆଉ ତାଙ୍କୁ ପାଇନଥିଲେ। ଏବଂ ଏହାପରେ ସେ ଜାଣିପାରିଥିଲେ ଏ ହେଉଛି ସେହି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଲୀଳା। ତ ଏହାପରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି ତାଙ୍କର ଭାବନା ବହୁତ ଦୃଢ଼ ହୋଇଗଲା ଏବଂ ତାଙ୍କର ଭକ୍ତିଭାବ ଆହୁରି ମଧ୍ୟ ବଢ଼ିଗଲା। ତ ଏହି ସୁନ୍ଦର ଅନୁଭୂତିଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଛି ମତାମତ ଦ୍ୱାରା ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।